है मुक्ति कच। ये मानव जानते हैं करन के मनक्याच जाणच कच है ना। तो भक्ति करन कच को तोम्मिदो अध्यायमेर माई, भगवद गीतार माई तोम्मिदो अध्याय भक्ति योगमेर माई छ। 12, 12। हाँ। 12। 12 वचन तोम्मिदोर माई भी भक्ति के मेलो। राजविद्या राजगुह्यम। हाँ, वो राजगुह्यम। तो कूं करताणीन आंग जाणो यार आसरो कूं लेताणीन आपण आंग बणनो करन कच को के मेलो छ। हाँ। येरे करता वोज अध्यायमेती याडी जको जना सेवा भायान आसरो देरीच केर वात। हनु कर कर। सेवालाल महाराज। देवी बेटी छ रे वाट रोकन रे, गलू केरी छ मारे भाया। देवी बेटी छ रे वाट रोकन रे, गलू केरी छ मारे भाया। याडी शामणी सेवा बा। हाव। तू मानस तो मान कलागो। हाव। तोन तकलीफ देर खास कलागो। हाव। तू कलागो जगेरो पालन करेवाळो छी कलागो। हाव। तेरे करताज म तार वाट रोकन बेटी छू। हाव। तू मार वाटेर माई रेणो। मुंडो फाड़ा। खडेरो भारो वटाले ताणीन खड काटला गटलार माईती। हाव। अन वेच ताणीन। अन भुके तरसे याडी बापेन अन खराव करन केताणी केरो तो आता याडी शामणी वाटेर ऊपर झाडे जाताणी मुंडो फाडताणी तकलीफ देरी। सेवा कलागो तोन छोडेवाळ छेनी। आज कलागो तार गती खराब छ। तोन मात्रम गलेवाळ छूं कलागो केताणी धडाको दे। भक्ती करला। भक्ती कर। वा, वा, वा। नी तो कलागो छोडेवाळो छे। कतो असे करता ती सेवा भायान असो ताप देरी छ। अरे काई तो कतो से पद मेर म काई आपणे से कळेवाळ छ का बटी दन दन खुटाड़रो। हाँ, काई के छे नी? देवी बेटी छ रे वाला। भक्त सरळ ध्यान कर। छंद रे, चारी वातेती करू आनंद रे। लगा लगा रो भगती रो छंद रे, चारी वातेती करू आनंद हे प्रभु, सेवालाल, तू कलागो आजेती लागजो भक्ती। हा। ए भक्ती लागजो तो कलागो तोन चारी वातेती आनंद करी। आनंद। ई असो भोगणो खड काटताणी, खड वेचन लान, याडी बापेन दाणा दपटी लाताणी तू एसे वेला करेरो तोन जुरत छेनी। हा, हा। तोन सर्वी, तू जो मारे भावनार माई, ए भक्तीर माई आवजो, हा। तोन काई भी कमी पडे दुनी करे केताणी याडी वागदानम कसो तरीकाती देरी छ। हा। लाग लाग रे भगती। भक्ती करेन वेगो रे तयार। दुःख दशा दूर करतार। अरे हातेती लगा दूं जुगार। प्रभु सेवा। असा नाकीची झापा सुराना। वो तो आवरत मारो जमाना। अवतारी कबूल रवेगो। काई आट देवन के भजने न केरो समा। भक्ती, याडी केते कमती भक्तीर माई कबूल वेगो सेवा बापू। हाव। कबूल वेताणी ना बतेती काई कराचा? हाव। वात मानले सगुण मारी, तो भगती करू चू तारी। भक्तगणेन विनंती काई छ करन। पाच मानस गुणा मारी। चलती भी ले ले। अतो काय कशा तरीकारी भक्ती करे, कता याडी के लागो, एक घरदारे माई के लागो सत देणु। एक कुटांग मुनीर माई सत देणु के लागो तू। ई वात के लागो मत जाणे। म गमते ती कोनी केवाळो के लागो। बराबर तार भक्ती करेन तयार छूं। सती, जेर करता तून केर काई छ कतो मारी। हर एक येर माई मार, वातेर माई तू जबानेर माई मान। भक्ती देणु। अनु करन केताणी सेवालाल कशे तरीका ती केरो छ। वात मारे, तो भक्ती करू तू तारे। भाणाबाई देणो लाग मन। मोटा सारी गौधना। खाड़ी मा बलवान। चलतीर माई बेसे जमाना करे छो। तोळाराम मचाये बेसेना। आता भगवान अशा तरीका ती सण भाई के लागो देणो लाग मन। ई भाणा भाई के लागो मन देणू। क्या मोटे से गौधन देणू। सेन मार नाकी जको सेन मन होटो दे। और गरास्या सांड मन होटो देणू। तोळाराम घोड़ेन देणू बेसेन। और ये खाड़ूर माई इसे अमर वेणू मारो, ई काम से अमर वेणू। ई शक्ति देणू। अतो म बराबर करा। देवी भायान बचन बोलच मन। देवी भायान बचन बोलच, मत ले जोगमते मा केरी चर।